कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. काँग्रेस नेता गोपाळकृष्ण नाईक हेमी माध्यमांशी उलयल्ल्या वक्तव्यामुळे सुपारी दिल्ल्याचेर खळबळ. कारवार. गृहमंत्री डॉक्टर जी परमेश्वर हेमगेले लागींचे आणि काँग्रेस नेता गोपाळकृष्ण नाईक हेमचे जाल्ल्या खुनाच्या प्रकरणात जखमी जाल्ल्या गोपाळकृष्ण नाईक हेमी माध्यमांशी उलयल्ल्या महत्वपूर्ण वक्तव्यामुळे सुपारी दिल्ल्याचेर खळबळ उडून गेला. कारवार हांगा उलयतना तेमी सांगले की म्हाका पुलिसाच्या तपासाचेर पूर्ण विश्वास आसा. तपासात सत्य भायर येतले अशी म्हाका खात्री आसा. 25 मार्चाक तांचेर खुनाचो प्रयत्न जालो. हाचे फाटल्यान राजकीय द्वेष कारणां आसूं शकता अशें तेमी संशय व्यक्त केलो. सहकारी क्षेत्रात निवडणुकीच्या वेळार अंकोलात उद्योगपती मयूर नायक हांचे बरोबर जाल्ल्या वादा कारणान हे घडील आसूं शकता अशें तेमी सांगले. खुना खातीर सुपारी दिल्ल्याच्या आरोपाबाबत प्रतिक्रिया दिताना तेमी सांगले की या प्रकरणात क्षेत्राचे आमदार सतीश सेन हेमगेले नाव ऐकू येता, पण खुनाचो प्रयत्ना फाटल्यान तेमी आसात अशें हांव सांगना. राजकारणात तेमकां म्हाजेचेर द्वेष आसा खरें, तरी तेमी खून करच्या स्तराचेर वयचे ना असो म्हाका विश्वास आसा अशें तेमी सांगले. फुडल्या निवडणुकीत कारवार मतदारसंघांतल्यान उबे रावचो निर्णय घेतिल्ल्यान असो प्रयत्न जालो आसूं शकता अशें तेमी आपले मत व्यक्त केले. म्हाजे विरुद्ध खुनाचो कट चलते आसा हाची म्हाका खबर ना. खबर आसल्यान हांव पयलेच पुलीस सुरक्षा घेता आशिल्लो अशें तेमी सांगले. आता या प्रकरणामुळे राज्यात राजकीय चर्चा सुरू जाली असून पुलिसांचो तपास सुरू आसा. ಅಲ್ಲರೇ ಬೇಡ ಇಲ್ಲಕ್ಕೂ ಆಗಲ್ಲ, ಮಾತಾಡಕ್ಕೂ ಆಗಲ್ಲ, ಒಂದು ನಿಮಿಷನೂ ಇಲ್ಲ. ಕಿಶನ್ ನಿನ್ನ ಗಾಡಿ ಖಾಲಿ ಇದೆಯಲ್ಲ, ಯಾರಿದಾರ? ಇಲ್ಲ ಖಾಲಿ ಇಲ್ಲ. ಅಮನ್ ಖರ್ವಿ ನೀವು ಮತ್ತೆ ಯಾವ ಕೇಸ್ ಮಾಡಿದ್ಯೋ? Sorry. कारवाराचे हृदय भागात एसी हॉल जाय म्हण सोदते आशिल्ले एक गुड न्यूज. आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा. अगदी सुंदर एसी हॉल. लग्न, मूंज, साखरपुडो, वाढदिवस कितें उरू तुमकां तयार आसा दैवज्ञ कल्याण मंडप एसी हॉल. कॉन्क्रीट मशीनात निपोवन सोऱ्याची वाहतूक, अनमोडात कारवाई. कारवार. गोवा कर्नाटक सीमेवयल्या अनमोड तपासणी नाक्यार वाहन तपासणी करताना 46,700 रुपयाचो 167 लिटर 925 बाटल्या बेकायदेशीर सोऱ्याचो साठो जप्त करून गुजरात राज्याचो राजकोटाचो चालक योगेश भाई कागडाड हेमकां अटक केली. अबकारी विभागाचे कर्मचारी वाहन तपासते असताना GJ03 BY 4559 क्रमांकाची अशोक लेलँड लॉरी संशयास्पद रीतीन येताना दिसली. तपासणी केले वेळार बेकायदेशीर सोऱ्याची बाटली निपोवन व्हरतात हे उघड झाले.
या वाहनांतल्यान एकूण 925 बाटली जप्त केली. प्राथमीक तपासात आरोपी गोवा राज्यांतल्यान गुजरातात विकच्याक हो सोऱ्याचो सांठो घेवन वयतात हे दिसून आयले. अबकारी विभागान वाहन, कॉन्क्रीट मशीन, सोऱ्याचो सांठो अशे एकूण 45 लाख रुपयाचो मुद्देमाल जप्त केलो आणि फुडले तपासणी खातीर प्रकरण दांडेली विभागाच्या अंमलबजावणी उपनिरीक्षका कडेन सुपूर्द केला आणि आरोपीक न्यायालयीन कोठडीत धाडला. हाँ उसको निकालो. फुल निकालो. पूरा निकालो पूरा. ये कैसे निकालना, ये बार कैसे निकालना. पंचर इरोದು ಬಂದಿದೆ. पंचर इरोದು ಬಂದಿದೆ. ऐसा ही निकालना. नहीं, ये बोल्ट खोलना पड़ेगा. बोल्ट खोलो तो. वो पाना नहीं है मेरे पास. मैं इधर कैसे जाएगा. पाना नहीं है तुम्हारे पास. ನಾವು ಚೀಲದಲ್ಲಿ ಹಿಂಗೆ ಹಾಕೊಳ್ಳುವ. ಪಾನದ ಮಾತ್ರ बाप्पायल्या अंत्यसंस्काराची जबाबदारी 3 तलेन पार पाडली. कारवार. एक हृदयस्पर्शी आणि विरळ घटना कारवारात नंदनगद्दा हिंगा घडली. बाप्पायल्या मृत्यूनंतर 3 तलेन अंत्यसंस्काराची जबाबदारी पार पाडली. नंदनगद्दा हिंगा तेलंग रस्त्याचेर रावचे आणि निवृत्त KSRTC कर्मचारी विठ्ठल गोपाळ नाईक वय 60 हेमगेले दीर्घ आजारान उपचार करताना मणिपाल आस्पत्रेत मृत्यू जालो. तेमगेल्या पार्थिवाचो नंदनगद्दा हिंगा स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केलो. मृत विठ्ठल नाईक हेमच्या फाटल्यान तिगेली बायल, 3 चली आणि आपतेश्ट असो परिवार आसा. तेमकां चलो ना. ह्या कारणान तेमगेल्या 3 चलयेन पूजा नाईक, ज्योती नाईक आणि पवित्रा नाईक हेमी बाप्पायल्या अंत्यसंस्काराचे सगळे विधी स्वतः करून समाजाक एक वेगळो आदर्श दाखयलो. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्याचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. यल्लापुरात रील्स आजी हेमगेले मरण. कारवार. ड्रामा ज्युनियरांतल्या सूरज बरोबर रील्स करून प्रसिद्ध जाल्ल्या आजीले मरण जाले. कानाक ऐकू येना आशिल्ले आणि डोळे मंद जाले तरी नातवान सांगिल्ल्या प्रमाणे अभिनयकारच्या रील्स आजीचे 93 वर्सांचेर आजारपणान मरण आयले. सोशल मिडियाचेर घराघरात वळख निर्माण केल्ल्या या आजीक रील्स आजी म्हण वळख जाल्ली. या आजीन आपल्या अभिनयान लाखो चाहत्याली मना जिंकिली. रील्स आजी लक्ष्मी नाईक हेमगेले यल्लापूर तालुक्यातल्या मंचिकेरी हिंगा आजारपणान मरण जाले. रील्स आजी तेमगेल्या अभिनयान राज्यभर प्रसिद्ध जाल्ली. तिगेल्या मरणान चाहत्यान शोक व्यक्त केलो. कुटुंब आणि नातलगांमध्ये शोकाचे वातावरण जाल्ले आसा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मिळता. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मिळता. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मिळता एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण
साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.